ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। संसद के मानसून सत्र काली ले होही शुरू। एखर ले पहिली दिल्ली म आज होही सबो दल के बैठका। देश म मलेरिया ले बचाव बर बनाए जावत हे स्वदेशी टीका, जउन संक्रमण बगरे ले रोक सकही। अउ प्रदेश म मानसून फेर होगे सक्रिय। मौसम विभाग ह काली प्रदेश के एक दू जगह गरज चमक के संग भारी बरसा होए के दीस चेतावनी। अब समाचार विस्तार ले। संसद के मानसून सत्र काली ले शुरू होही। 21 अगस्त तक चलइया ये सत्र म दूनों सदन के कुल 21 ठन बैठका होही। ये बेरा जनविश्वास संशोधन विधेयक, राष्ट्रीय खेल प्रशासन विधेयक अउ मर्चेंट शिपिंग विधेयक संग कतकोन विधेयक ऊपर चर्चा हो सकत हे। एखर ले पहिली दिल्ली म आज सर्वदलीय बैठका होइस, जेमा आने-आने राजनीतिक दल के नेता शामिल होइन। बैठका के बाद संसदीय कार्य मंत्री किरेन रिजिजू ह किहिन कि बैठका जोरदार रिहिस, सरकार ह हर मुद्दा ऊपर गोठ बात करे बर तियार हे। प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार बर 31 जुलाई तक ऑनलाइन आवेदन करे जाही। राज्य सरकार ह नागरिक, संस्था, पालक अउ शिक्षक मन ले अपन क्षेत्र के 5 ले 18 बछर उमर के लइका मन ल ये सम्मान बर आवेदन लगाए के अपील करे हे। ये पुरस्कार बर वो लइका मन आवेदन कर सकथे, जउन बहादुरी, सामाजिक सेवा, पर्यावरण संरक्षण, खेल, कला, संस्कृति अउ विज्ञान प्रौद्योगिकी जइसन क्षेत्र म बढ़िया प्रदर्शन करे हें। हमर देश ह मलेरिया ले बचाव करे बर स्वदेशी टीका एडफाल्सी वैक्स विकसित करत हे। ये टीका मच्छर के संक्रमण ले सुरक्षा अउ एखर ले आने लोगन म बगरे ले रोक सकही। ये टीका के विकास भारतीय आयुर्विज्ञान परिषद डहार ले राष्ट्रीय प्रतिरक्षा विज्ञान संस्थान के जैव प्रौद्योगिकी विभाग के संग मिल के करे जावत हे। एला मलेरिया बर जिम्मेदार दू सबले घातक परजीवी प्लाज्मोडियम अउ फैल्सीपारम के निदान बर खास तौर ले विकसित करे गे हे। राज्य सरकार ह जशपुर जिला के कोतबा सामुदायिक स्वास्थ्य केंद्र बर 56 पद के स्वीकृति दे हे। एखर तहत अस्पताल अधीक्षक, सर्जन, मेडिकल विशेषज्ञ, स्त्री रोग, शिशु रोग, दंत रोग विशेषज्ञ अउ चिकित्सा अधिकारी के संग आने-आने पद म झटकुन भर्ती करे जाही। एकरे संग कोतबा स्वास्थ्य केंद्र के निर्माण बर 4 करोड़ 37 लाख रुपया के स्वीकृति घलो दे गिस हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि राज्य सरकार विकसित भारत, विकसित छत्तीसगढ़ के लक्ष्य ल पाए बर सरलग कारज करत हे। एमा समाज के हर एक वर्ग के भागीदारी जरूरी हे। मुख्यमंत्री श्री साय ह आज भिलई के एक ठन निजी विश्वविद्यालय म आयोजित विश्व युवा कौशल उत्सव के समापन समारोह ल संबोधित करिन। ए बेरा ओमन यहू किहिन कि Golden Book of World Record के टीम ह 8000 प्रतिभागी मन ल एक हफ्ता म दे गे प्रशिक्षण ल प्रमाणित करिस अउ ये संस्था ल एखर प्रमाण पत्र प्रदान करिस। ओमन किहिन कि राज्य सरकार ह युवा मन ल आत्मनिर्भर बनाए बर संकल्पित हे। पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज अपन परिवार के संग ईडी कार्यालय पहुंच के अपन बेटा चैतन्य बघेल ले भेंट करिन। बता दन कि ईडी ह बीते 18 जुलाई के शराब घोटाला ले जुड़े एक ठन मामला म भिलाई निवास म छापामारी करे रिहिस। एखर बाद उंखर बेटा चैतन्य बघेल ल गिरफ्तार करिस, जउन ये बेरा ईडी के हिरासत म हे। इही बीच मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि ईडी ह केंद्रीय जांच एजेंसी आय, जउन सोच समझ के कार्यवाही करथे। कांग्रेस के सरकार ह जनता ल धोखा दिस अउ कतकोन घोटाला करिस, एखरे सेती जेल जावत हे। बीजापुर जिला म माओवादी मन के लगाए बम फूटे ले एक झन ग्रामीण ह घायल होगे। मिले जानकारी ले ग्रामीण कृष्णा गोटा ह काली संझा बेरा जंगल तीर गाय चराए बर गे रिहिस हे। इही बेरा बम के चपेट म आइस, जेखर ले गंभीर रूप ले घायल होगे, जेन ल इलाज बर जिला अस्पताल म भर्ती कराए गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़थन बांचे समाचार कोति। उत्तर प्रदेश के नोएडा म 16 ले 20 जुलाई तक आयोजित केंद्रीय विद्यालय के राष्ट्रीय जूडो प्रतियोगिता म कोंडागांव जिला के लेखा नेताम ह स्वर्ण पदक जीते हे। बंधापारा निवासी लेखा नेताम ल ये प्रशिक्षण कोंडागांव म आईटीबीपी ह दे रिहिस हे। ये उपलब्धि बर क्षेत्रीय मुख्यालय भुवनेश्वर के उप महानिरीक्षक संजीव रोलबा अउ 41वीं वाहिनी के सेनानी नरेंद्र सिंह के अगुवई ल बहुते सराहे जावत हे। गरियाबंद जिला के गजपल्ला जलप्रपात म बीते दिन होय एक झन पर्यटक के मौत के बाद प्रशासन ह सतर्क हो गे हे। ओखर सेती अभी हाल म एक हफ्ता तक चिंगरापगार अउ गजपल्ला जलप्रपात ल पर्यटक मन बर बंद कर दे गे हे। वन विभाग के उपमंडल अधिकारी एसडीओ मनोज चंद्राकर ह बतइन कि दूनों झरना वन विभाग के क्षेत्र म आथे, जेखर सेती विभाग ह अब्बड़ झन कर्मचारी के ड्यूटी लगाही। अउ अब जानव मौसम के हाल। प्रदेश म मानसून एक घांव फेर सक्रिय हो गे हे। मौसम विभाग ह काली प्रदेश के एक दू जगह गरज चमक के संग भारी बरसा होय के चेतावनी दे हे। बिलासपुर संभाग के पूर्वी जिला अउ सरगुजा संभाग के जिला म पानी गिर सकत हे। उहें, काली प्रदेश के कतकोन जगह म हल्का ले मध्यम बरसा हो सकत हे। इही बीच, राजधानी रईपुर म आज बिहनिया जोरदार बरसा होइस। उहें, बालोद जिला के दल्लीराजहरा म घलो बिहनिया ले पानी गिरत हे। एखर सेती शहर के खाल्हे बस्ती म पानी भर गिस। उहें, दल्लीराजहरा ले अंतागढ़ जवइया रेल पटरी घलो पानी म बुड़ गे। इही बीच, जल संसाधन विभाग डहार ले जारी रिपोर्ट के अनुसार, राज्य के प्रमुख सिंचाई जलाशय म अब तक 49 फीसदी ले जादा जल भराव हो गे हे। बिलासपुर के खारंग डेम अउ दुर्ग जिला के खपरी बांध घलो लबालब भर गे हे। एकरे संग राज्य के 46 ठन प्रमुख जलाशय म ले झुमका जलाशय म घलो 98 फीसदी, मनियारी जलाशय म 90 फीसदी अउ छरपानी म 91 फीसदी ले जादा पानी भर गे हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। जांजगीर चांपा जिला म सेवानिवृत्त लिपिक ल डिजिटल अरेस्ट करके 32 लाख रुपया ले जादा के ठगी करे के मामला आगू आए हे। सिटी कोतवाली पुलिस ह केस दर्ज करके जांच शुरू करत हे। दुर्ग जिला के भिलाई पुलिस ह 5,88,000 रुपया गबन के मामला म कृषक सेवा सहकारी समिति कोहका के पूर्व प्रभारी सहायक प्रबंधक डाकवर धुर्वे ल गिरफ्तार कर ले हे। रईपुर पुलिस ह हथियार बेचइया ऑनलाइन कंपनी अउ एक ठन निजी कोरियर के छह झन आरोपी मन ल गिरफ्तार कर लीस। बलरामपुर जिला के तुंगवा गांव के तीर आज फटफटी सवार यात्री बस के चपेट म आ गे, जेखर ले ओकर मउत हो गे। सक्ती पुलिस ह गांजा तस्करी करइया दू झन आरोपी ल गिरफ्तार कर ले हे, जिखर तीर ले 11 किलो गांजा, दू ठन मोबाइल अउ एक ठन गाड़ी जब्त कर ले गिस। स्वामी आत्मानंद अंग्रेजी स्कूल मन के संविदा शिक्षक अउ कर्मचारी मन आने-आने मांग ल लेके आज नवा रईपुर म एक दिवसीय धरना प्रदर्शन करिन अउ ज्ञापन सौंपिन। अउ दुरूग के सेंट्रल जेल म एक झन विचाराधीन कैदी ह आज बिहनिया फांसी लगा के आत्महत्या कर लीस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। संसद के मानसून सत्र काली ले शुरू होही। एखर ले पहिली दिल्ली म आज होइस सब्बो दल के बइठका। देश म मलेरिया ले बचाव बर बनाए जावत हे स्वदेशी टीका, जउन संक्रमण बगरे ले रोक सकही। अउ प्रदेश म मानसून फेर सक्रिय होगे। मौसम विभाग ह काली प्रदेश के एक दू जगह गरज चमक के संग भारी बरसा होय के दीस चेतावनी। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।